रात तनी आज बाबा से दुख सुनाई, दुख से उबार हो जाए तो अति सुंदर हो जाई। बड़ी परेशान बनी दादा। सब बुझाता कि अरे खुश रहो खुश रहो। अरे कौन है रे? अरे हम उजरना है बाबा। अरे हम जाने की बाहर ना होय का अरे छोरिया खुल जाइए दादा। छोरिया टूट गया तो बोले बनिए बाबा। बैठो बैठ बैठ बैठ। तो सुना हम कहे कौन दही पड़ा के गिरल नहीं बाबा। का समस्या बा? कहाँ चल बा? अरे बाबा रोवे फिर चलल बनिए बाबा। का दिक्कत बा? दिक्कत तो पूछबे मत करी। का हो गइल बा? ये कहे कि का बाकी बा। कुछ बाकी नहीं के जीवन में। अरे नाम मत ली बाबा। सुनम करोगा माने एकदम आए ना। का हो गइल बा बताओ। बड़ी परेशान बनिए बाबा। हम ये परेशान करता? हम ही ना पूरा परिवार परेशान बा बाबा। कुल लोग परेशान बा? एकदम सभी लोग परेशान। का दिक्कत बा बताओ। दिक्कत बाबा ये हमारा के बड़ी शनिचरा पानी पीट के पड़ी गई। बस बस घबरा मत। उपाय ऐसा बताओ कि तारा का शनिचरा कुछ ना करी है। अच्छा बाबा। काल सुबह सोमवार हो। हाँ। 1.25 किलो लड्डू ले ली हो। अच्छा। करिया कपड़ा धारण कर ली हो देह में। अच्छा। धूप अगरबत्ती बढ़िया ले ली हो। हाँ। आ 1 लोटा जल लेके गंगा जी चल ली हो। अच्छा। खूब बढ़िया से नहा के आ घाट पर पीपर के पेड़ बा। हाँ। 1 लोटा जल दी हो। लड्डू अगरबत्ती धूप बार के आ गोड़ लगियो शनिचरा भगवान के तासात एकदम छोड़ दी है। ए बाबा डिमांड तरह वैसे कोई है भाई। हाथ के बगली में से काट के कर देवे के बा। किन के करे के बा? किन के करे के बा? हाँ। ए बाबा अरे वैसे हाथ जोड़ के विनती बा बाबा। फलके से बोल फलके से बोल। मौका तारे ने आइला ना करे ना। ये बाबा सुनी बात। हाँ हाँ बोल। हमारा फिर लड्डू के पैसा नहीं खे बाबा। तोरा फिर लड्डू के पैसा नहीं खे? अरे बाबा। अरे बाप। अच्छा खबरो मत तो करो उपाय बा। 1 मीटर करिया कपड़ा ले ली हो। अच्छा। आ ओकरा बाद अगरबत्ती ले ली है। अच्छा। 1 लोटा जल लेके आ गंगा जी नहा के करिया कपड़ा पीपर के पेड़ में बांध के हाँ। आ जल चढ़ो कहे कि हे शनिचरा भगवान हमारा साथ छोड़ दी। हो जाई नु। आइए बाबा। करिया कपड़ा के पैसा नहीं खे बाबा। करियो कपड़ा के तोरा पैसा नहीं खे? बड़ी परेशान बानी। घबरो मत। ओकरो उपाय बा। एकदम तोरा के बुझाता कि शनिचरा तहस नहस कर दे। अरे बाबा वही मत। चिंता जन कर। एगो और उपाय बा। अच्छा बाबा। एगो फुलहा लोटा ले ली है। अरे कोई फरके रहो रे ससुरा फरके रहो। आ जाके गंगा जी नहा के अच्छा बाबा आ 1 लोटा जल अच्छा पीपर के पेड़ में दी है। अच्छा तो सब दुख दूर। आइए बाबा घर में फुलहा लोटा नहीं खे बाबा। तेरे घर में फुलहा लोटो नहीं खे? अरे बाबा अरे तोरा जब घर में फुलहा लोटा नहीं खे अगरबत्ती नहीं खे कुछ किने के पैसा कौड़ी है नहीं खे ना ये बाबा तब तोर शनिचरे ना रे बबुआ। तोरा दुनिया के उनकर खानदान शनिचरा के लाग जाई तो तोर कुछ भी करे वाला नहीं के। जो पूरा दुनिया तोरा के कुछ ना बिगाड़ी तोर कुछ ना करे शनिचरा जो एजा से हट के पहिले। ससुराई आके दिमाग खराब कइले बा। घर में ना अगरबत्ती बा ना कपड़ा बा ना लोटा बा आ शनिचरा टाउन करवाए। शनिचरा तो ओकरा के हिलावेलन जेकरा घर में धन संपत्ति भरल होके। तोरा के का शनिचरा बिगड़ी ते तो बिगड़ गेल ना जिससे माथा खराब हो जाई। आटा चाउर ठीक से ते फेर आ गेल से। अरे तेना मन दे आटा छुए खातिर जाइला तो जे मन का तोनी मन छू के देबेला कहेला कि छुए मत। चल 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 जैसे आप फिर से कर देखिए बाबा। अभी तो एक बाकी बा। चल छुए ले से 1 मुट्ठी आ देबेला से पंडित जी के आवत करे जवाब देखवावे 6 हाल। अरे फिर से देखिए तो फेर आ गेल से केना मन दे ठीक हो जाए ना बाबा। फिर से देखिए बाबा ठीक हो जाए। अब ते जेबे कि ना जेबे जैसे करबा माथा खराब हमार तेरा ना मन दे ते जेबे कि ना जेबे जैसे चल बाबा चल ठीक हो जाए बाबा। चल ठीक हो जाए बाबा।
ले जा माथा खराब कर दे बड़े बाबा के जा ऐसा नहीं जजमान मिल जाए तो हमके पंडित आई साला छोड़े के पड़ जाई पोस्ट पटोट के पंडित जी लोग भाग जाए ऐसा नहीं जजमान मिल जाए तो हे भगवान